हेलो भाई मन, मैं सुरेंद्र, छत्तीसगढ़ के रहोइया। मैं उम्मीद तो नहीं कर रहे कि मोर ये वीडियो ला कोनो देखही कहिके, लेकिन फिर भी मोर ये वीडियो अगर आप मन तक पहुँच गए हे, त बहुत बहुत धन्यवाद भाई, मोर वीडियो में आके मोर ब्लॉग ला देखे बर। भाई, पूरा कॉन्फिडेंस के साथ बोल सकत हाँ, वैसे तो मैं कतका कन ब्लॉग बना चुके हैं अतका दिन में, लेकिन पूरा कॉन्फिडेंस के साथ आज ये बोल सकत हाँ कि ई ह मोर पहला ब्लॉग है। काबर कि एमा मैं ना तो कुछ रट्टा मार के आया, ना तो मोला ये बोलना है, वो बोलना है कि कुछ डिसाइड करके आया। बस कैमरा उठात हाँ अउ तुमन ला फेस टू फेस डायरेक्ट बात करना है कि अतकेच बना ये ब्लॉग ला बनात हाँ। त चला मोरो बारे में थोकन बता देत हाँ। भाई हो, मैं वो इंसान है जो अभी कतका कन तो सोशल मीडिया प्लेटफॉर्म आ गे हे कदे, यूट्यूब भी आ गे हे, इंस्टाग्राम आ गे हे, फेसबुक, अउ कतका कन आ गे हे। अउ ओमा हर दिन लाखों आदमी अपन पहचान बनाए बा, फेमस होए बा, या कुछ भी एक ठे रीजन लेके कोई ला सिखाए बा, कुछ भी ट्राई करे बा, हर आदमी कुछ न कुछ अपन तरीका से ओमा कोशिश करत हे, समझ। उसने मैं भी पहली तो यूट्यूब में भी ट्राई करे, मैं यूट्यूब में तुमन ल पतियाहा नहीं, 5000 सब्सक्राइबर कर चुके हैं यार, लेकिन ओमा मैं अपन चेहरा नहीं दिखाए रहे। मैं फिल्मी गाना मन के यूज करके, वो भी ऐसे नहीं है, इलीगल वाला तरीका से नहीं है, पूरा तरीका से पढ़ें कि कौन तरीका से कॉपीराइट नहीं आए, कौन तरीका से मैं कभू मोर ऊपर केस नहीं बनाए। ये सब ला सोच के, सब ला पालन करते हुए यूट्यूब में एक बार और चैनल बनाए हाँ। ओमा मैं 5000 सब्सक्राइबर भी पूरा कर ले हाँ, लेकिन ओमा मोर मन टूट गया यार, के भाई देख तो अपन जिंदगी के छोड़े कहाँ वो फिल्मी सितारा मन के बात करत हन, ओतके कन काम काज है, डिप्टी पानी वाला आदमी, तो वो बहुत मेहनत भी लागत रहिस हे ओमा, अउ जतका मन चाहा ओतका हे तो मिलत नहीं रहिस हे, तो वो सब ला टार मैं कहीं। अउ ये ते ब्लॉगिंग के हे करे हवा, तब मोर बातचीत के नजरिया हा, बातचीत करे हा, तुमन ला बढ़िया लागही तो दोबारा आके भी देखिया। अउ वैसे तो मैं अभी भी मोला यकीन नहीं है कि मोर ये वीडियो ला कोनो आज भी देख दिही कहिके, काबर कि ना तो मैं एमा कोई हैशटैग लगावा, ना तो कोई टैग लगावा, इक्का दुक्का लगा सकत हाँ, अउ कोई जेमा वायरल हो जाए असना टाइप के कोशिश नहीं करा। मैं एमा बस अपन दिल के बात करे हाँ, जब भी मोर मन उदास होही त वो सब उदासी ले मैं आके लकर धकर बोल दे हाँ, अउ मैं उदासी मोर भाग जाही, अउ तुमन जाना का करिए आगे तेला। त लेवा भाई के बाय बाय भाई, आज अतके, ज़्यादा म बोरिंगो लागथे। त बाय ना, सब कोई ला जय जोहार।